नमस्ते, मैं तानी उस्ताद जयप्रकाश ढीवा क्लास में खुश आमदीद। प्यारा बारो, अज असांजी क्लास में असां पढ़ी रहिया आहियूं इक्विवेलेंट फ्रैक्शंस। इक्विवेलेंट फ्रैक्शंस जो मतलब आहे सिंधी में हम माना भाङा। हम माना भाङा। हाणे हम माना भाङा छा खे चइबो आहे? हम माना भाङा जो मतलब आहे जेकॾहिं ॿ या वधीक भाङा साॻे मिक़दार खे ज़ाहिर कनि उनखे हम माना भाङा चइबो आहे। मतलब ॿ या ॿिनि खां वधीक जेकर भाङा जेके आहिनि साॻे ई मिक़दार खे ज़ाहिर कंदा त पाण छा चवंदासीं? उहे हम माना भाङा आहिनि। मिसाल पाण खे सवाल ॾे त हिकु भाङे टे जा हम माना भाङा कहिड़ा आहिनि या इक्विवेलेंट फ्रैक्शंस कहिड़ा आहिनि? त पाण छा कंदासीं? मिसाल पाण चऊं हिकु भाङे टे मतलब आहे त उन अंग खे नुमरेटर ऐं डिनोमिनेटर खे पाण उन साॻे अंग सां ज़रब कयूं त कहिड़ो जवाबु ईंदो? मिसाल हिक खे पाण ॿ सां ज़रब था कयूं, नुमरेटर ऐं डिनोमिनेटर। एक डू डू बिटिका 6। वरी हिक भाङे टे खे टे सां ज़रब था कयूं, नुमरेटर ऐं डिनोमिनेटर ॿिन्ही खे। एक टिका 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 9। वरी अहिड़े हिसाब सां हिक भाङे टे खे 4 सां, नुमरेटर ऐं डिनोमिनेटर ॿिन्ही खे 4 सां ज़रब था कयूं। एक चौंक चौंक टे चौंक 12। वरी हिक भाङे टे खे ज़रब था कयूं, नुमरेटर ऐं डिनोमिनेटर ॿिन्ही खे 5 सां। एक पंजा 5 टे पंजा 15। मतलब छा थियो? पाण चऊं हिकु भाङे टे, ॿ भाङे 6, टे भाङे 9, 4 भाङे 12, 5 भाङे 15। इहे छा आहिनि? इक्विवेलेंट फ्रैक्शंस आहिनि। इक्विवेलेंट फ्रैक्शन जो मतलब छा थियो त हिननि खे पाण जॾहिं बि सॉल्व कंदासीं जवाब छा ईंदो? हिकु भाङे टे। अचो त ॾिसूं कीअं। मिसाल हुजे 2 भाङे 6। त हाणे ॾिसो 2 जो खोड़ो 6 खे घणा चक्कर थो लॻे? 3 चक्कर। जवाब छा आयो? हिकु भाङे टे। वरी पाण चऊं 3 भाङे 9। 3 जो खोड़ो 9 खे घणा चक्कर थो लॻे? 3 चक्कर। वरी आयो हिकु भाङे टे। वरी हुजे 5 भाङे 12। त छा आयो? 5 जो 5 भाङे 15। 1 पंजा 5 टे पंजा 15। वरी आयो हिकु भाङे टे। मतलब छा थियो त जेके बि पाण रक़मूं हिनजा इक्विवेलेंट फ्रैक्शन कढिया आहिनि उन्हनि खे वरी छोटो कंदासीं या अञा समराइज़ कंदासीं त जवाबु साॻियो ईंदो जेका पहिरीं रक़म ख़ुदि हुई हिकु भाङे टे। जॾहिं पाण साॻे मिक़दार खे जेको आहे ॿिनि या ॿिनि खां वधीक भाङा जेके आहिनि उहे हुजनि त पाण हुनखे छा चवंदासीं? इक्विवेलेंट फ्रैक्शंस। हाणे प्यारा ॿारो, हिकिड़ो पाण ॿियो मैसेज ॿियो जेको आहे हिकिड़ो हिसाब कयूं था इक्विवेलेंट फ्रैक्शंस मालूम करण जो। त पाण खे सवाल करनि त 2 भाङे टे जा 4 जेके आहिनि इक्विवेलेंट फ्रैक्शन मालूम करे ॾेखारियो। 4 इक्विवेलेंट फ्रैक्शन। मिसाल पाण चवंदासीं 2 भाङे टे। 2 भाङे टे खे पहिरीं सभ खां पहिरीं 2 सां ज़रब कयो, नुमरेटर ऐं डिनोमिनेटर ॿिन्ही खे। ॿिन्हूं 4 ॿिटिका 6। वरी 2 भाङे टे खे 3 सां नुमरेटर डिनोमिनेटर ॿिन्ही खे ज़रब कयो। ॿिटिका 6 टिटिका 9।
वरी अहिड़े हिसाब सां 2 भांगे 2 खे नुमरेटर डिनोमिनेटर के ज़रब करो 4 सां, ॿिचो अंक 8 टिचो अंक 12। अहिड़े हिसाब सां वरी 2 भांगे 2 खे 5 सां ज़रब करियो हेठि मथे, 2 पंजा 10 टे पंजा 15। हाणे ॾिसो इक्विवेलेंट फ्रैक्शन 2 भांगे 2 जा छा निकिता, 4 भांगे 6, 6 भांगे 9, 8 भांगे 12, 10 भांगे 15। ये आहिनि असांजा 1 2 3 4 5। पाण 5 कढे छॾिया, ठीकु आहे। त 5 जेके आहिनि इक्विवेलेंट फ्रैक्शन पाण कढियासीं 2 भांगे 2 जा। हाणे ॾिसो 2 भांगे 2, 4 भांगे 6, 6 भांगे 9, 8 भांगे 12, 10 भांगे 15। हिन जो मतिलबु छा थियो, जॾहिं हिननि चइनी खे पाण मज़ीद घटि कंदासीं या छोटो कंदासीं त जवाबु साॻियो छा अचणु घुरिजे, 2 भांगे 2। मिसाल 4 भांगे 6 खे, हाणे 4 खे 2 जो खोड़ो घणा चक्कर थो लॻे, 2 चक्कर, 6 खे 2 जो खोड़ो घणा चक्कर थो लॻे, 3 चक्कर अची वियो, 2 भांगे 2 साॻियो। वरी पाण वटि हुजे 8 भांगे 12। हाणे 8 खे पाण खोड़ो हणूं 2 जो त लॻंदो 4 चक्कर, 12 खे 2 जो खोड़ो हणूं पाण खे लॻंदो 6 चक्कर। वरी पाण खोड़ो हणूं 4 भांगे 6 त माना 2, 4 खे 2 जो खोड़ो 2 चक्कर, 6 खे 2 जो खोड़ो 3 चक्कर, वरी वापसि अची वियो 2 भांगे 2। हिन मतिलबु छा थियो त इहे आहिनि इक्विवेलेंट फ्रैक्शन, लेकिन जॾहिं हिन खे पाण छोटो कंदासीं त पंहिंजो जवाबु छा ईंदो, 2 भांगे 2। त पाण छा कढियासीं, हम माना भांगा, माना रक़म डिफरेंट आहे, लेकिन उन्हनि जो जेकर शॉर्ट में पाण जवाबु कंदासीं त आख़िरी जवाबु पाण छा ईंदो, 2 भांगे 2। इहो कॉन्सेप्ट आहे इक्विवेलेंट फ्रैक्शन जो। त प्यारा ॿारो तव्हांखे क्लियर थियो हूंदो इक्विवेलेंट फ्रैक्शन। हाणे तव्हां छा कजो, होमवर्क में 4 भांगे 6 जा इक्विवेलेंट फ्रैक्शन कढे कमेंट में तव्हां ॿुधाईंदव। महिरबानी।